कना केन काळवटा ले जाय, जेर अंदाज छेनी। हवाल आपणेन हरिभक्त पारायण लिंबाजी बापू केरो तो क नंबर वाईज जर जायरो तो मार नंबर। असे जीव छ क ई कना जाव केताणी वाट देखरे छा आपण। अन असे जीव छ चलेगो जेर बारी माई दुःख मनायर आपण। दोई बाजू आपण छ, पण गाडी चलायवाळो भगवान छ, असे दृष्टिकोणेती अहवाल येताणू आपणो हरिभक्त पारायण लिंबाजी बापू उदर कार्यक्रम व्यो, ओसे आपण मने कनेती खूप आग्रह करतानी खूप दाडेर तारीख देता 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 अब आपणेन आबेर बारी जे तारीख मळी छ जेर नाम अखिल भारतीय बंजारा कवि हरिभक्त पारायण जगदीश महाराज उंदूर कार्यक्रम वेवाळ छ। अन उंदूर कार्यक्रमेन शोभा बढाये सारू, उंदूर कार्यक्रमेरो स्थिर विय करतानी ओर हातेट आपणेन चिनिकोळा कार्यक्रमेन आत आमंत्रित किदे। मन बलाय जेर बाबतीर माई पवार परिवारेन सेन मार वडीती हार्दिक अभिनंदन। सेर म आभारी छू। अतरा केते भी अब तमारा अनमोल समय छ क भा कार्यक्रम कना वे जाव, जगदीश महाराजेर कार्यक्रम कना लाग जाव। Hello, hello. लगे कार्यक्रम लागे आवस, भरपूर तम आज बेसो। एक चित्त देतानी सांभळो, अब लोक जमा वेरे छ करतानी लगे मंगल कार्यक्रमेन सुरुवात करा। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। वासुदेव सुतं देवकी च चाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु। गोपाल कृष्ण भगवान की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। जेतालाल महाराज की जय। सती सामला मातोश्री की जय। तपस्वी रामराव महाराज की जय। गुरुदेव प्रेम महाराज की जय। गुरुदेव ब्रह्मलाल महाराज की जय। बेलहू भरोसेरी मावे। पडगी तू करीन घडी गया जो। ए भरोसेरी मावे। आणो लागो न साई जन वेदो। ए बाबेरी मावे, ए मेरे भाई। हवाडो जो मुझी घर छोड़ आजो। ए रेणुका माव्या। अविना जाती बदले माया जो। ए सरस्वती माव्या। समाज हाक मारो मरी छोड़ आजो। ए सावगा मारी बोले। ए जलमेवाळी मावेलो। हो, चराचरे वास कळ चैतन्य शक्ती। वा रे वा। ए या। आओ। तारे बिगर पिवळो पान हालेनी। वा, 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 वा। आज, आओ। आज महिला दिनोत्सव छ। शाबास। आज महिला दिनोत्सवम। हा, महिला दिनोत्सव मन सारी कथा आवच। Happy women's day. हा, happy women's day छ आज। वुमेन्स डे, आजेर दन तरी सायलेंट बेसो। आजेर दन तमारो छ। हा, छुट्टी छ तमने। हा, तमार स्टेटस काई कमी नाकरेच काई लोक आज? सारी देश नाकेच। सारी देश स्टेटस नाकरेच। आज एकच दन स्टेटस नाकेच, परभाती कुण कुण कुठं जण काई भगवान मालम। तो काई करा रे? अरे, तो केवढूच लागत। आज उंदूर दन छ केन उंदूर फोटो नाकन खुश मत रकाडो। हा, पछ काई करा? उंदूर संसारेम खुश रकाडो। हा, रकाडच, रकाडच। संसारेम खुश रकाडो। रकाड मेलेच ते। आज आओ। ई बापू चलेगो? चलोगो, चलोगो। आज 12 दन वेगे। वेगे बाप। ओर वासु याडीर आंकीर माई हासूर धार छ। छनी, छनी। हा। ए स्वर्गवासी बापूरो दी भाई र, मोटो भिया देवीदास भिया मास्तर, ओर पगेती आत काई लोकूर उदयकाळ हुयो। हावनी। अन काई लोकून प्रेरणा देवाळो मनक्या, 10 मनक्या सारू जीवन जगेवाळो। वा, वा, वा। अरे भाई माईती भाई चलेगो आप, तरी पण शेवटी नानक्या बेटा चरणदास, बँक मॅनेजर, उंदूर सामेती 101 रुपया देने के धन्यवाद। वाह। क 105 रुपया देने के धन्यवाद। 4 रुपया। का हमारे बापेन त्रिकाळ आत्मान शांती मिळ। वाह, वाह। ओसे हमारो, हा, लिंगापूर मंडल एमपीटीसी राठोड बाळाराम भिया रेवाळ लिंगापूर, उंदूर सामेती 101 रुपया देने के धन्यवाद। वाह। हा, पोलीस कतो मार साडू नामदेव भिया भिया। राठोड नामदेव भिया धावजी नायक, हम अंदाजेती केरे था। वा, वा। पोलीस भा कताणी तो मोहन भिया भी आयच। हा? टोपी, म तिरुपतीन जाणार आणि टकलू आहे, टकलू कसे नाव? बापरे। आचोच, आचोच। करताणी। बोल। नामदेव भिया राठोड। हा। पोलीस साहेब, रेवाळ लिंगापूर, उंदूर सामेती सुद्धा 101 रुपया देने के धन्यवाद। वा, वा। करताणी ये या, आओ। तार जगे पर सारी आओ। कृपा छ। छनी, छनी। अन तारे कृपाती ये समाजे मा जगद्गुरु सेवालाल महाराज आयो। वा रे वा। अन ई वाजा वजाय करताणी गोरमाटीन ओर कंती भजन कळो। कळो, कळो। ई वाजा आपण हातेर छेनी। छेनी, छेनी। आज आपण जे खेतारी वारेचा, हाव। वो आपणे भरोसे छेनी, आपण बाप दादा जंगल तोडे ओपर। हा, बुडतोडी उंदेर हातेर। बुडतोडी उंदूर हातेर छ, आपण आयतो खेत वारेचा। हा, वारेचा। आयतो खेत वारेचा आणि वो बापेर नाम जर न लेते ना तो आपण नामी सातबारा निकळेनी। वेनी, वेनी, वेनी। आपण नामी पाणी निकळेनी। निकळेनी बाबू। असं जी भजनेर गत छ। हाव। आणि ये भजनेर जे बुडतोडी विय। हा, तो सेवा भाया कंती। ओर नाम जगद्गुरु सेवालाल महाराज वन विनंती अर्ज करा। वा, वा। आज ई समाज तार नामेती 41 दाडेरो वर्त करच। वर्त करच। वा रे वा। आणि हम मन कितो तो काय हमार मनले माहिती एक मन काय म्हणजे हमार सेरू संकट टळच। शाबास, शाबास। हा? शाबास। करताणी वो जगद्गुरु सेवालाल महाराजांनी विनंती करा। कर बाबू। पेली अर्जी रे सेवालालेन। बोल। पेली अर्जी रे सेवालालेन, सेवालालेन वो रामरायान, आसो साधू छेनी जगे मा। विनंती तारे पगे मारे, अर्जी तारे पगे मा। विनंती तारे पगे मारे, अर्जी तारे पगे मा। आहा हा। ओ हो हो। बोल भाई, बोल भाई, बोल। पेली अर्जी रे सेवालालेन, सेवालालेन वो रामरायान, आसो साधू छेनी जगे मा। विनंती तारे पगे मारे, अर्जी तारे पगे मा। विनंती तारे पगे मारे, अर्जी तारे पगे मा। भीमा नायके घर तारो अवतार। भीमा नायके घर तारो अवतार, सुकी रुंगळीन जना चाली रे धार। पडून गारा ठो ठो गोर, शेरबासी आहारो किलो झुकोर। हार जीत भीमा नायके घर तार अवतार। सुकी रुंगळी जना चाली रे धार। बोल, बोल। पडून गारा मोठो घोर, शिरवासिया हारो किलो झुकोर। कीरती सारी जगेमा। हो, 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 हो। करतानी ऊ जगद्गुरु सेवालाल महाराज, जे सीमेप भीमा नायके घर जन्म लीधो। वा, वा। ये धरती पुटे पर पग मेलो जना सुकी रुंगळीन धार चाली। पाना। हा? हा। सुको झाड हारो वेगो। हारो वेगो, हारो वेगो। मांज बाहेर पालोळो हालच। हालच रे। एक संत ये जगे पर पग जर मेलो तो अतरा शुभ कार्य घडच। वा, वा, वा। आणि एक मनक्या ये जगेम जर आवगो। हा, तो टांडेर टांडो लाग जावच। सारी टांडेर टांडो लाग जावच। वा, वा, वा। पण आपणेन कुणसे तरीकाती रेर छ। हा, ये आपणेन देखणो लागी। आपणेन देखणो लागच। अरे वा, वा, वा। करतानी जिंदगी काई ज्यादा दाडेर छेनी। छेनी, छेनी। चार दाडेर जीवन मळो छे। अरे वा, मीठे दाग रे जावा। मीठे दाग रे जावा। वा, वा। आज ई बापू चलेगो। चलोगो, चलोगो। आज हा, चलोगो। ई बापू चलेगो। चलोगो नी। जेरती बेटा। वा। ओर माईती एक बेटा बापेरे आंग चलेगो। चलेगो, चलेगो। जेर माईती। आओ। एक बेटा बापेरे आंग चलेगो, तीन बेटी। वा, वा, वा। आन आओ। अब प्रेझेंट माई एक बेटा, दी बेटा, तीन बेटी, पाच बेटी, बेटारो परिवार। शाबास। आवडा परिवार छोडे ताणी देखे देखेर माई ताव छेनी, तेजरो छेनी। हाव नी। अचानक चालतो फरतो मनक्या, ओन साधू संत के, याजसाठी केला होता अट्टाहास। शेवटचे दिवस गोड व्हावा. शेवटचे दिवस गोड व्हावा, जे हसतो बोलतो चलेगो मनक्या। वा, वा, वा। आणि लार बाबा आवाज वेगो, वा, वा। ओर आखरी रोदन मिठो वेगो, मिठो। वेगो। हा, चव्हाण विजय दल्लू, ये हमारे मित्र रेवाळ लिंगापूर सामती 51 रुपया। राठोड अर्जुन, हा, रेवाळ लिंगापूर, ये हमारे भाणजे सामती सुद्धा 51 रुपया देन गए, धन्यवाद। वाह भाई वाह। करतानी। बोल, बोल। जिंदगी ऐसी मिली है, फुर्सत ना मिले काम से। कुछ समय ऐसे निकालो बंदे, प्रेम करो भगवान से। कुछ समय ऐसे निकालो। प्रेम करो भगवान से। प्रेम करो भगवान से। आज आओ। कती जर गे, काशी गे, तीरथ गे, पंढरपूर गे, कती काई मळेवाळो छेनी। छेनी, छेनी। का? हा, एन तो साधु संत कहे। बोल। तीर्थों में पानी, हाँ। मंदिर में पत्थर, तीर्थों में पानी, पानी। दुनिया दीवानी, सब पैसे की धूलधानी। जो आपणे परिवार स्वर्गेती सुंदर मानतो विय। हा, तो वेगो। वो वेगो भजन। वेगो भजन। वो वेगो जीवन। काशी मथुरा कतीच जायेर जरूरत। काशी मथुरा कती जायेर जरूरत छेनी। आणि लोकून केवू करा, आपण मात्र तिरुपती जाजान टकली करावू करा। अरे, तिरुपती काई एकलो गो काई म? हा, कोनी, कोनी। जेन सात पाडेवाळो कच। वा। जे बालाजीन सात पाडेवाळो कच। हा, सात भाईन लेगो तो। तो वो हम ये जमानेरे माई। हा। एक याडी बापेर पेट सात बेटाचा करतानी एक भाई हमारो होतो नेल्लूर लेक्चरर छ। हा। भाईवर युनिटी देखा केतानी वोतेती से भाईन भळतानी सात पाडे चढन तुकारी मारे हम। शाबास, साती भाई युनिटी देखाड़े पण घरेर इंदूर साती भाई, बाई भी मस्त हुशारी चले आपका। बाईन लेगे रे। हा, उंदर तो पंचायत कोनी हुओ छ आज। सवार बजी विये उंदर जठाणी दरवाणीर झगड़ो। कोनी। हाव, हाव। सेज लेगे। लेगे, लेगे। वरवासू कोनी केरो। हा, हा। का? हा। ये जीवनेर माई आपण जेताणो एकीती राहणे। वा। हा? हा। वताणू काई छेनी। एकी एवढी भक्ती छेनी। छेनी, छेनी। करतानी तुकाराम महाराज कच। काई? भाई भाई रे एकीती रेणो। रेणो, रेणो रा, जीवा जगेमाती धनेरो पामणो। भाई भाई रे। भाई भाई रे, भाई भाई रे, एकीती रेणो, भाई भाई रे। एकीती रेणो, भाई भाई रे, आयो। जगे माती धनेरो पामणो रे। आज जीवते जा सवार मर जा, बुंबडी मारेती मरे वाळा छेनी। छेनी, छेनी। चले जाय पर रोयेम फायदो छेनी। छेनी, छेनी। जीवता जीवत रवो ताण ओन काहीतरी एकीन एक एकमेव हेवा देवा करा। करो रे, बोलो नानक्या ती नानक्या, मोटे ती मोटो। मर जार बाद म 50,000 दूचू तेरवी करेन, म महाराज लावचू, म चावळ लावचू, काही कामी छेनी। डीजेर खर्चा म भरूचू, टेंटेर खर्चा म भरूचू, काही आडरो छ। ई काही कामी छेनी, जीवतो रे ना 5,000 रुपया दवाखानेन लगा। हा, तो माहिती आडाई ध। हा, हा। कोण कामी आवच? वो कामी आवच। पण हम एकेमेकेन बोलाच कोनी। हम एकेमेकेन बोला कोनी, मर जाय आपल्या 50,000 रुपया तेरवीन देन हम टकलू काढन फोटो कन बेसन पोया। हा, तीन महाराज भलाया, काही मतलब है रे? पच भाई बोले वाळो छेनी। छेनी, छेनी। करतानी ये भजने बदल। हा। ए बापूर मोठ बेटी जमाई सुरेखाबाई गुलाब राठोड, रेवाळ लिंगापूर उंदूर समिती 101 रुपया दिने, धन्यवाद। वा, करतानी वा। संत के। बोल। सुलोचनाबाई रमेश, दुसरे नंबरेर बेटी जमाई उंदूर समिती 21 रुपया दिने, धन्यवाद। वा। एक धीरे रो। भाई भाई रे। ए राम लजुबान देख बेटे भाई। हा, भाई, भाई। बोल, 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 बोल। हे रामे सारू लजमान गोतो वने माई। हा, हा, हा। अर्ध नाही रे रो भाई, भाई रे। आयो जगे माते धनेरो पामणो। ए कीधी रे रो। आयो जगे माते धनेरो पामणो। ए राम लजुबान देख कसे भाई। ए वा भाई वा। बोल, बोल, बोल। ए लजुबान रामे सारू गोतो वने माई। भरते नाही रे रो भाई, भाई रे। आयो जगे माते धनेरो पामणो। भाई, भाई रे। आयो जगे माते धनेरो पामणो। ओ, राठोड भारत रेवाळ गोपालपूर, उंदूर समिती 51 रुपया दिने, धन्यवाद। उंदूर साथोसाथ। हा। हा। जाधव प्रकाश टीचर, ए बापूरो नानक्या साळो रेवाळ भीमपूर, उंदूर समिती सुद्धा 101 रुपया दिने, धन्यवाद। वा, वा। राम लक्ष्मण देख वेते भाई। हाओ। राम राजार बेटा र। वा, वा। राजा दशरथेर बेटा र। वा। रामेन एकलेन वनवास र। आपण। पण स्वतः नानक्या भाई विचार किदो। किदो, किदो। म जना गुरु आश्रमेम रू। वा, वा। बाप घर र, मोटो भाई मन बापेर थान पुट्टे वटान हिंडो। हिंडो। वा। हमनेन आगाडी जेवण कराव। हाव नी। घोडेपलेन सवार, थेपडन सवारो जना हमनेन मोटे भाई गरज र, बापेर गरज सारो। सारो, आज सारो। ऊ भाई जर वनेम जातो विय। हा, तो मग घर रेन काय करू? काय करू राजपाटेन? हा, चलो। राजपाट ताक दिनो, ऊ राजपाट भरते सारू रकाड मेले ते। शाबास। भरत केलागो, मार बापे सरीको भाई चलेगो, मार वासू राज रकाड मेली छी। काही आडरो छ केला। एक हादळीम राज छ, एक हादळीम भाई छ। ए तो भाईन देखणो केला, राजेती काही कोनी आडरो। भरत, हा, गादी कैकेयीर हाते मार आरती फेक दिनो, काही करू तार राजपाटेन? छेनी केलागो मन। मार गडे आवडा भाई राजवाडेती मोटो भाईन वनवासेन वाट लगाई छी। अन मन राजगादी दिची केला, काही करू राजगादी? ए राजगादीन काही करू करतानी भरत आंखीम हासू नाकतानी। भाई सारू राजगादीन त्यागो रे ऊ। राजगादीन त्यागो। आपण तो कना चले जाओ कच, ये हाव एवढी बिल्डिंग आपणेन कना वे जाओ। हा। वरलो धुरा पर कना फोड लाखाचा आपण। से वसे छे रे। हा, से वसे छेनी, पण छ माहिती तीन एक जेन तरी लाग जावा मको कळजो भरभरन। कोनी। ये तो को सदर जाय। अरे, चमका कोनी महाराज, ये आपणो कनेर गाम छ। हा, हा। आत काही आपणेन कालर पकडन मारेनी लोक, हुग्गे तो परबाती की अनु मत बोलो करतानी। हा। पण आतेर गामेम कती तरी जा, दूर जाया तो कोनी की, हमार साम असे तमार साम छे के दावडी कुटिये करन। आता काही केवाळ छा। आता कशेन केवाळ छा, अनु वियो बा तो हमार काका मोट बाप लागे एकान सदर जाव। हा। ये बी बाई काही साधा छ काही। काही। हे तो धुरा खोतू वळा देख नी तू निदान काढतू वळा। काही गरज। इनून खेते मध्यम कतीच काही खडद काही निनून। खेतेम को आदिवचा खडदी कानी। इनून धुरा खोदेर आदत घणच। हा, वो ओर पुरा पालो मत रे देवो पलाटी कन। काहीच मत रे देवो। हा, वो धुरा खोदे सवाई। रेई नी। धुराम काही कोनी पडो। काहीच कोनी पडो। वो धुरा वो तो जिंदगी भर रेवाळो छ। रेवाळो, रेवाळो। आपण ये जीवनेर धुरा देखा। देखो, देखो। आपण जीवनेर सीमा कताणू छ। हा, कधी एक तोणू आपण कतरा, आपण बापदादा चले गे धरतीन वसान। हा। आज मामाश्री जलपत नायक आतरी भले प्रॉपर्टी वसान चलेगो। चलो गो, प्रॉपर्टी जागेप छ। छनी, छनी। अन ओर धुरा ओर नामेप छ। हा। करतानी आपण जीवनेर धुरा रकाडा। हा, धुरा सारू लढाई मारे छोडा। भाई एकीम ताकद देख। देख, देख। ए पांडव वेते देख कसे भाई। वा भाई वा। अरे भाई वा, वा, वा। एक रेवाळ एक एक आये रणे माई। बोल, बोल, बापू बोल। हुयो फसताणो भाई भाई रे, ओ जगे माते रे, राम, राम रे। ए कीदी रे ओ भाई भाई रे, आयो जगे माते रे, राम, राम रे। ए कीदी रे पांडव भाई। भाई, भाई। वा रे भाई वा। ए 101 वारेर जीत कोनी हुई। हन्नो, हन्नो, हन्नो। ओरे नाही रे ओ भाई, भाई रे। भाई, भाई रे। युनिटी देख। देख, देख। एकीम ताकद देख। देख नी। फक्त पाचच भाई र। एक युनिटी र। हा, अतरा केना काई। हा, राठोड रामलू महाराज कोत्तापल्ली इंदूर सामेती 20 रुपया, केळूत बाबू, कोकते बाबू, काई जी? हा, कोतवाल कोत्तापल्ली इंदूर सामेती 21 रुपया, पवार प्रकाश, अनिता बेटाबोडी इंदूर सामेती 51 रुपया, राठोड सुभाष बापूराव, कोत्ता तांडा छ काई कोई? हा, कोत्ता तांडा इंदूर सामेती, हा, महाराष्ट्र छ कोनी काई? महाराष्ट्र इंदूर सामेती 101 रुपया, निवास राठोड, विनायक राठोड, रामसिंग, महाराष्ट्र इंदूर सामेती सुद्धा 101 रुपया, आडे लचीराम कोत्तापल्ली, या मार काका सामेती सुद्धा 51 रुपया, उंदूर सातोसात अंबाजी डीडी, ये हमार सरे, अंबाजी साहेब कोनी, वार्डन साहेब, हा, ये हमार डीडी साहेब सामेती, हमार गुरुजी, उंदूर सामेती 201 रुपया देणगी आहे, धन्यवाद। उंदूर सातोसात शकुंतलाबाई रवींद्र, ये बेटी जमाई सामेती सुद्धा 101 रुपया देणगी आहे, धन्यवाद। उंदूर सातोसात, हा, हमार आडे आत्माराम वैस एमपीपी, उंदूर सामेती सुद्धा 51 रुपया देणगी आहे, धन्यवाद। उंदूर सातोसात राठोड गोविंद सेल्समॅन रेवाळ कोत्तापल्ली उंदूर सामेती 51 रुपया। जाधव परशुराम किराणा उंदूर सामेती 21 रुपया देणगी आहे, धन्यवाद। करतानी एकी धीरे रो भाई भाई रे। भाई भाई रे। ए, जत एकीरी फूट, ओत दुश्मन कूट। ए, वा, वा। आजे, आजे हाट उठ, लोक लक लूट। ए, बोल भाई, बोल। अनुकोनी वेणो, भाई, भाई रे। भाई, लगे माथे लगे रे, बाबा रे। भाई, भाई रे। भाई, लगे माथे लगे रे, बाबा रे। ए, जत एकीरी फूट, ओत दुश्मन कूट। ए, वा भाई, वा। ए, जुट, तन मन लोक लूट। ए, वा भाई, वा भाई, वा। अनुकोनी रे रो, भाई, भाई रे। भाई, भाई रे। एकीती रेवाळे। हा। एकीती रेवाळे माई लट्टा नाकेन चान्स यायचा। छेनी, छेनी। पाचच भाई रे रणेर माई। वा। कौरेवाळ 100 र। हा। उंदूर साहेब सात अक्षौणी दळ सेना जादा र। र, र, र। पण, हा, 100 भाई र पण एकीर वाते में एक छे। छेनी, छेनी। एवढी पाचच र। हा, पण एक भाई केना को तो दुसरो भाई ओर वात काढेनी। हा। एक भाई केना को। हा, तो दुसरो ओर वात काढेनी। दुसरो ओर वात काढेनी। वो धर्म युद्धेर माई। हा। भाईर एकता पर जो विजय हुयो। वा रे वा। आणि जे भाई भाईर फुट, हाव। वोन दनमान दुश्मन कुट। कुट रे कुट। जेर तुटगी जुट, वोन लोक दनमान लचल लुट। लुट रे। अनु कोनी रेणो। भाई, भाई, भाई रे। आये जगेम दिदले रो पामणो हो। पामणो, पामणो। बस कुणसे भाईन कुण काई वियो। मेन मानलं। जेन भाईर प्रेम करो, वोर विजय हुई। वा। जेन भाईन प्रेम करो, हा, वोर विजय हुई। जे भाईर प्रेम कोनी करो, वोर काई दशा हुई। काई? रावण वेतो, ए रावण वेतो भाई, उतो लंका रे माई। भाई भाई प्रेम छेनी, विभीषण दुश्मनेर माई। ए वा बच्चे। ए उबरतानी काटो कोनी कडालो, ए, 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 भाई, भाई, ए, भाई, भाई रे। लंकारे माई। ए बोल भाई बोल। आई भाई दूर छेई विभीषण रामेरे ठाई। ए वा वा। ए दंडमान हुबो रन काढो कणारो रे। भाई भाई रे। अब एवढी रामायण देख, हा। एवढी रामेर युग देख आणि एवढी रावणेर देख। देख, देख। रामेपेक्षा उमरेम कई दन मोटो र रावण। मोटो र रावण। रामेपेक्षा हा, उमरेम मोटो, हर उमरेम कई दन मोटो र। हा। शरीर संपत्ती माई रामेकन 2.5 हात। हा, ओरकन तो 20,000 गज। अरे वा। रामेर एकच मुंडी। हा, रावणेर 10 मुंडी। हा, पवार गजानन नायक, ए बापूरो मोटो बेटा, उंदूर सामेती 101 रुपया देणगी आहे। धन्यवाद। हा। मोहन राठोड। हा, मोहन राठोड हमारो पोलीस साहेब रेवाळ निगापुर, ये हमारे मोहन भिया सामेती, गुलाब भियार ननक्या भाई छू। उंदूर सामेती 101 रुपया देणगी आहे। धन्यवाद। उंदूर साथोसाथ मोहन राठोड SI Maharashtra, उंदूर सामेती सुद्धा 101 रुपया देणगी आहे। धन्यवाद। पवार बापूराव भाई कोतापल्ली, उंदूर सामेती 21 रुपया, पवार नरेंद्र किराणा लिंगापूर, उंदूर सामेती 51 रुपया, धरमसिंग हासेपल्ली, ए बापूरो जमाई, उंदूर सामेती 101 रुपया, उंदूर साथोसाथ रंजना विजेश राठोड, ए बापूरो जमाई, उंदूर सामेती सुद्धा 101 रुपया देणगी आहे। धन्यवाद। वा। रामेर 2.5 हात र, हा। ओर 20 हात। वा। रामेर एकच मुंडी। हा, रावणेर 10। रावणेर 10 मुंडी। शाबास। रावणेकन सोनेर लंका। हा। एन रेन झोपडी छेनी। झोपडी, झोपडी। रामेन बेसन पुष्प विमान। हा। एन पगेन चप्पल छेनी। शाबास। रावणेन पेरेन सोनेर कपडा। हा, एन पेरेन फाटे चित्तर छेनी। वा रे वा। हा। रामेन एकच बाई मनक्या। रावणेन तो अशी हजार रकच। रामेन एकच बाई मनक्या, वही रावण पालेगो बिचारे। हाव नी। रावणेर। ओरकन 80,000 रेर बाद बी येर वटाले। 80,000 रेर बाद, अतरा रेर बाद हारो का? का? अत पॉइंट छू। हा। अतरा रेर बाद रावण हारो का? का? अन मरेर बाद लक्ष्मण ज्ञान दिनो काई? कसेन? ओन बलान को, ए, राम काई मार मन काई औकात र रामे। हेड ओरकन। पण रामेन एक वात जे जीवनेम कळी, हा, वो मन कळीच कोनी। वो वात मन कळी कोनी। काई? हा, काई? रावणेन, रामेन बंधु प्रेम काई छ जवा कळो। अन मन कळोच कोनी कळो। रामेन भाईर ताकद कळी। हा, मन राम कोनी। भाई पर विश्वास रखाड़ो। रखाड़ो, रखाड़ो। म सोतार भाई विश्वास कोनी कीदो, भाई मार साम छे। हा, करन म डुर डुर कीदो। करताणी भाईन छोड देन डुर डुर कीदो, करताणी आवडा सोने लंका छोड देन जारो छु। करताणी रावण उपदेश दिनो, आते ती आंग मत कर रे, उकशाम पडो चुक लागो। हा। लोक पाव किलो मसालो लाय रे, भर देन चले। पाव किलो मसालो भरेक लाव, कसेन? हा। भावकी एक जाग छे केन, बाकी दुसरो काई छे। ज्ञान तो ओरकन चार वेद मुखत र। हा। ज्ञानेर काई कमी छेनी। छेनी, छेनी। 1 लाख बेटा, 1.25 लाख पोत, कुशीच वातेर कम छेनी, पण बंधु प्रेम छेनी। छेनी, छेनी, करन मसालो भरा। बंधु प्रेम छेनी केन राजा रावणे सरीक मरे छे। हा, तो आपणे कुणसे खेतेर मुळी छा? आपण तम हम कुणसे खेतेर मुळी छा? आपणे तो वेंगण काटे जू काटिये टांडरो। हा। वेंगण काटे जू काटिये रे। हाव नी। करताणी लारती उजी बोलेवाळ छे। छेनी, छेनी। तम मस्त सामळ रेजो। बढिया। अन आज ये आंगणेर माई काई वेगो? काई? हा? बोल। नायकेन जान 12 दन वेगे। वेगे, वेगे। तीन भेन। हा। तीन भेन आंगणेर माई हुबरताणी। वा। दी भाईर भरोसे बाती दियो। हावनी, हावनी। दी भाईर भरोसे बाती दी। वा, वा, वा। अंगज तो दुखी र मोटे भाई सारू। हाव। अन बोलता बोलता बाप डगरगो। चलेगो, चलेगो। तीन भेने आंगणेर माई आज 12 दन वेगे। वेगे, वेगे, वेगे। दी भाईर जिम्मेदारी एकले भाई सोपरीच। हावा। हा? हा। अन वो आकड़ा आकड़ा अन केरीच जो कोई कोबल बलराजू बलराजू मुंडेर माई पाणी छेनी। छेनी, छेनी। कसे सारू? कसे सारू? मोबी वीरेना ओ, सुनो रे गो बापेरो आंगणा रे। मोबी वीरेना ओ, सुनो रे गो बापेरो आंगणा रे। ए मोबी वीरेना ओ, सुनो रे गो बापेरो आंगणा रे। मोबी वीरेना, सुनो रे गो बापेरो आंगणा रे। ए मायरे मारे दे याडी ना बाप। हा, भाई, भाई। बोल, बोल। ए कुण जीवा तेरो हुयो कोनी ताप। अरे बाटे। थोडा कारण मोबी वीरेना। अरे। हा। जे याडीर जर मन दुखो, हा, याडी ढावलो करन रोन वताव। रोच, रोच। याडीर मन दुखो, हा, याडी बेटा सारू, भाई सारू, भेने सारू, सेर सारू ढावलो करन रोन वताव। हावनी, हावनी। पण बापेर मन जर दुखो, तो गप गप अंगार पियो जू, हसून आखीर माईती पर पियो जू बाप। पिवच, पिवच, पिवच। बाप रोन वतायनी। वतायनी। हा? हा, तू दिनो कोनी तो। हमने न कनेती प्रेम करेवाळो हमारो लोकेंद्र भिया, मंडल पार्टी अध्यक्ष, मार्केट कमिटी रो डायरेक्टर, इंदूर सामेती 101 रुपया देन गया, धन्यवाद। करतानी उंदूर साथोसाथ चव्हाण आलासिंग, रेवाळ कोतापल्ली, इंदूर सामेती 51 रुपया, जाधव श्रीनिवास अनुषा, इंदूर सामेती 51 रुपया, राठोड विजय सदाशिव, ई काय, कोटा तांडा, इंदूर सामेती 51 रुपया, आदर्श देवीदास पवार, पोतो, मोटो पोतो, ए बापू सामेती 101 रुपया देन गया, धन्यवाद। वाह। याडी रोन वतावच। हावनी, हावनी। बाप रोन वतायनी। वतायनी, वतायनी। पण बापेर जत्रा मन दुखच। हाव। ए धरतीर पुटे पर केरी दुखेनी। दुखेनी, दुखे। हा? हा। याडी काही जर वेगो तो घरेर माई गोडेप लेतानी बेसन वर उपरा माते भात फेरू करिये। हावनी, हावनी। याडीर काम छ। वाह। बाल बच्चान कमी ज्यादा जर वेगो। हा तो। तो गोदेम ले लिये, ऊ रोऊ करिये, ओर मुंडे माय, ओर आंकी मायती हासू बाल बच्चा पर पडू करिये। हा। ओर जीवर अवकाळा विये, ओर काही विये, ये अंदाज छेनी। याडी नानकी असो, याडी प्रेम कमीच हानू कोनी करे। हा, कोनी नी। पण जेन बाप कच। वाह, वाह, वाह। आज ऊ बाप, हाव, बाल बच्चान गोदेम लेतानी रोन घर टेम नाकेनी। वा रे वा, वा। बाल बच्चान जर पिसा लागरे विये। हा तो। रप्या जर लागरे विये, ओरकन जर नाही तो तांडेर माई मोठे मनक्या कन जाय। जाय, जाय। आज मार बाल बच्चा पर ई टेम छ। छनी, छनी। माती जर न विये। हा तो। मार प्रॉपर्टी तार नाम लकीव निकाम तार घर साल भरन फेडियो। शाबास। पण आज 5 लाख रुपया लागरे, 5 लाख रुपया लातानी दुःख दूर करेवाळो बाप। बाप। बाप रोन वतायवाळो कोनी। कोनी, कोनी। ए जीवेन जसो काही सोनेन परगळाव जो परगळातानी औलादेन घडायवाळो बाप। बाप। आणि ऊ बाप आज आंगणेम छेनी। छेनी, छेनी। ऊ बाप आंगणेम छेनी। आज आंगणेम छेनी कन तिन्ही भेनेरो रोणो छ। हावनी, हावनी। आणि एक भाई सामोर केणो छ। हाव। वो बी वीरेना, वो बी वीरेना। ए, देखे गोगन दे these भाई। वा, वा, वा। बोल, बोल। ए काळ भेरो मोडेन एकलो जगे माई। वा, वा, वा। तारे कारण। ओ बी वीरेना। ए, देखे गोगन दे these भाई। वा, वा, वा। बोल, बोल। भाई कसी बोल? आओ। भाई नोकरी न लगे पण भेन प्रेम रकाड हानू छेनी। हा, हा। भाई एकान कलेक्टर बन दिए, वो पण प्रेम रकाड हानू छेनी। छेनी, छेनी, सब भाई सारखे छ रे, भेने सार। भाई अगर से दूसरे घर साल भर रोविये। हा, तरी ऊ वर्षा वकील छ। तरी ऊ भेन वो भाईन हानू कवटाळन गळो पकडन कच मार वकील वीरेना। हा, भाई काही वकील जर दर्जा देती विये ऊ भेन। भाई लोकुर हुबे माटला फोडते विये, तरी वर सारू वकील छ। हुबे माटला फोडते विये, भाई कवराई काही जर वेते विये। हो। आणि वो भाई कवटाळन पकडतानी मार वकील वीरेना। वा, वा, वा। आज ए, चांदा सूर्या नाही, भाई री जोत। बोल, बोल। ए देवीदास भाई रे अधोगती वेगी मोत। शाबास। ओरे कारणा। पवार पुरुषोत्तम देवीदास, हे हमार देवीदास भियार चिरंजीवी, ए बापूरो पोतो। आणि हमार देवीदास भियार बी त्रिकाळ आत्मान शांती मळ, कारण लार रेगे जे आदित्य राज पवार उतार बेटाच काय? आदित्य राज पवार, ये हमार चरणेर चिरंजीवी उंदूर समेती, दादार त्रिकाळ आत्मान शांती मळ। असे दृष्टिकोनाती उंदूर सामेती 101 रुपया देणगी आहे, धन्यवाद। वा, वा। करतानी कतराई जर काई के, हा तो। चांदा सूर्य नाही, भेनेन जेरो भाई, हा, गडे आवडा लागच। शाबास, शाबास। भाई कवडाई वियू। हा। पण सोतार भेनेन वोरो भाई लंगडो विये, लुलो विये, काणो विये, कसोई, कसोई विये। हा, पण ओर सारू वकीलच छ। छातीन हात लगान कच, मार वकील वीरा। वीरा, वीरा। मार नायकी नसाबी वीरा। वा। मार गडे आवडा वीरा। मार ज्ञानी वीरा। मार ज्ञानी वीरा। कवडाई पागल जर विये, पागल की कोनी। पण वीराणा छे रे वसे आबेर। हा, आबेर वीराणा सदेर छे जेर आपण काई करेवाळ छा। वीरा तो घणे घोळ घाल रे। भेन ढेर सेरावच बेचारी, मारो रे वकील वीरेणा। सेराई। पण वीरेणा छे रे वसो। हा, वकील, जे वकील बणगे जगड़ो वकील, वकील मत बणो। मत बणो, मत बणो। वकील बणेर छे जा। छेनी, छेनी। पण वकील सरीक। हा, पण 15 दनेम एकना तरी भेनेन फोन लगान विचारो रे बाई, खादी छी काई कर। हा, एकांद बारी फोन लगान विचारो, ऊ तोन वकील कच। वा, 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 वा। हा? हम तो 6-6 महिना हुंगा नी रे, एकेमेकेन। टक्केवारी आई तो वकील बणायनी आपणेन। बणायनी, बणायनी। 99 टक्के लाय तो मास्तर छेनी आपण। छेनी, छेनी। 100 पैकी 100 लाय तो आपण डिस्क्वालिफाईड वेरेचा, डुप्लिकेट एजन्सी केना करेच। हा। भेन फोकट तोन साहेब बणारीच। हा, तरी साहेब बणेन तयार। ओन एकांद बारी तरी ओर विचार कर। कर रे, कर। आणि आब पब्लिक मस्त स्थिर वेगेच। हा। कोनी काय? आब स्थिर वेगेच, करेक्ट जगदीश भियार बोले टेम साहेब। शाबास, शाबास। कोनी काय? ज्यादा आपण म तमारो छु। हा, हा। अन म आता काई मन मोठापणेती बलाय केन कोनी। हा। कोतापल्ली म्हणजे मन आब मन खोळेम लेल दे। हा, हा। आते ती खोळेम का मन एक बारी लोकेंद्र भिया केना को कोतापल्ली म्हणजे बला ते डिग्याणो। वा। म आता तांडेरो भजन्या छु। हा, तांडेर, तांडेर, इमानदारी। तांडेरो भजन्या, हाव नी। हा, तांडेरच। तांडेरच छु नी ना? हा, तांडेर भजन्या, तांडेर भजन्या। तांडेर भजन्या छु, भजन मांडे सारू आयो छु। फक्त भजने पुरता तांडेर छु, वाया, नातरा, बाकीर काई री तो ऊ छेई तांडेरो। हा। ओन मालम जन भजन के तो शेरांग आऊन लागच, परभाती मत कत 5000 दच। पिसा आयर जाग तांडेर वे जावो छु। हानु छेई कच। वाया वियन एवन एकलेन दी पत्रिका देना को तरी छुट्टी काढन कती धात जाय, पण तमार गामेन कोनी आव। ए, वायाम बी आऊं छु। हा, आव, हर कार्यान आऊं छु, असो काई छेनी। आपण तीन वाया वेगे जात राम तो। शेर पहिला तारा व्हिडिओ दकारोज मन। हा, हा। आचोच, आचोच। करतानी। बोल, बोल। अब आतेती आंगेरो कार्यक्रम। हा। जगदीश भियानो तम भाराव। हा। म गणगजर करतानी कार्यक्रमेन आता विराम देवाळो छु। वा, वा, वा। आजोरी घडी ग भजने मा। जय सेवालाल।